सिंधु हिंदू वारन के सभनी हिंदू भावरन के खुशियन भरे रोशनी जे ॾिण ॾियारी जे हिन शुभ मौक़े ते सिंधु हिंद ऐं दुनिया जे कुंड कुड़च में रहंदड़ हिंदू बिरादरी समेत आलम इंसानियत के लख लख वाधायूं। पारां मुखी नानक राम गेही गुदामी एसोसिएशन हिंदू पंचायत करमपुर। रिश्तेदारन के दीवालिया जो वाधायूं सभनी रिश्तेदारन के विरहाया मिठाई सभनी प्यारन के। सिंधु हिंदू वारन के सभनी हिंदू भावरन के हिंदू भावरन के सभनी सिंधु हिंदू वारन के सभनी हिंदू भावरन के दीवालिया जो वाधायूं सभनी रिश्तेदारन के दीवालिया जो वाधायूं सभनी रिश्तेदारन के विरहाया मिठाई सभनी